जो अमित बघेल के गिरफ्तारी के मांग होथे, ये अमित बघेल के गिरफ्तारी के मांग नहीं होथे। अमित बघेल जब यहाँ के अत्याचार, शोषण, जुल्म शोषण के खिलाफ उठ खड़ा होइस, क्रांति सेना लेके, अपन क्रांति लेके, हमर छत्तीसगढ़ महतारी बेटा मन, सेनानी मन, ते मन लग गे दर्द। अउ दर्द लग गे तो ये मन गिरफ्तारी अमित बघेल के नहीं करत हे, ये मन करत हे कि छत्तीसगढ़ ला किसी भी तरह से उठने नहीं देना है। और यही मौका है छत्तीसगढ़ ला दबाए के, और छत्तीसगढ़ ला दबाए बर ये मन इस तरह से आंदोलन करत हे और राज्यव्यापी आंदोलन करत हे। और ये मन नहीं चाहते कि छत्तीसगढ़ में कोई क्षेत्रीय पार्टी और छत्तीसगढ़ी समाज उठ खड़ा होय। अगर उठ खड़ा होही क्षेत्रीय पार्टी हा और छत्तीसगढ़ी समाज हा, तो पूरे जानत हे कि हमन ला छत्तीसगढ़ से भागे बर पड़ही। राजधानी में बीच चौराहे में हमर छत्तीसगढ़ महतारी के आपत्तिजनक पूरा ओकर धड़, ओकर हाथ पैर अलग, पूरा अलग करके पूरा इससे पूरा तोड़ दिस हे। और ये पूरा सोची समझी और तैयारी के साथ में होय हे, साजिश के साथ में होय हे। कोई प्रशासन के द्वारा एला 3 दिन तक कोई संज्ञान नहीं लीस हे, पर 3 दिन के बाद यही क्रांति सेना और जोहार पार्टी के सेनानी मन और एकर केंद्रीय अध्यक्ष छत्तीसगढ़ महतारी के रतन बेटा अमित बघेल हा इस आवाज ला उठाइस और जिला प्रशासन ला एकर ज्ञापन सौंपिस हे। और इस बात ला लेके अमित बघेल एक आवाज उठाइस हे कि छत्तीसगढ़ राज्य में आज से नहीं, काफी सालों से सिर्फ छत्तीसगढ़ समाज के जितना मूर्ति है, महतारी के मूर्ति है, हमर वीर शहीद के मूर्ति है और बहुत सारा चीज जो स्थान है ओकर नाम ला चेंज करत हे, तो सिर्फ छत्तीसगढ़ी महतारी मन के साथ में और नाम के साथ में और बहुत सारा चीज लेके उसी के साथ छेड़छाड़ क्यों? ये बहुत सोचे समझे की तैयारी है। और एक रायगढ़ के व्यक्ति, सिंधी समाज के, जो दारू पी के नशा में पूरा तैयारी के साथ में, अगर वो तैयारी के साथ में नहीं रहतिस तो कहीं भी कोई भी आदमी ला, इंसान ला गाली देतिस, पर वो पूरा तैयारी के साथ में बीच चौराहे में खड़ा होकर पूरा हमर महंत गुरु घासीदास बाबा ला अपशब्द ये बोले नहीं जा सके जिस तरह से बोले गए हैं। और हमर केंद्रीय अध्यक्ष अमित बघेल के माता जी ला, जेकर घर में परिवार के सात आदमी अपन स्वतंत्रता देश के आजादी के लिए लड़े हुए हैं, उस परिवार ला इस तरह से अपशब्द, ओला सोचना चाहिए कि मैं किस व्यक्ति के नाम लेत हूँ। अमित बघेल कोई छोटा मोटा नाम नहीं है, कोई छोटा मोटा व्यक्ति नहीं है। देश की लड़ाई में लड़ने वाला उस परिवार के बेटा हरे। और जब ओकर खिलाफ में बोलिस हे और थाना में ओकर खिलाफ में एफआईआर होइस हे, तो वो व्यक्ति माफी मांगत हे, माफी नहीं, ओला मंगाए गिस माफी कि मामला गरम मत हो जाए। और उनके बाद पूरे देश में सिंधी समाज पूरे छत्तीसगढ़ी समाज के खिलाफ में आवाज बुलंद कर दिस। और बहुत सारा जो सिंधी समाज के है, व्यक्ति है, वो बहुत तरह के अपशब्द बात छत्तीसगढ़ी समाज के पूरा लोगों के मन पर बोले बर चालू कर दिस हे। और एक विनोद पांडा जी है, जो आके फेसबुक में कहते कि छत्तीसगढ़ी समाज, ये छत्तीसगढ़ी समाज, दबे कुचले समाज, ये हा हमन ला सिखाही, हमर आपत्तिजनक बात करही, ये मन हमर से ये करही। अगर सिंधी समाज हमन छत्तीसगढ़ ला छोड़ के चल जाबो, तो छत्तीसगढ़ी समाज भीख मांगही, कटोरा लेके भीख मांगही। ओला पता नहीं है कि छत्तीसगढ़ के धरती आज पूरा हमर छत्तीसगढ़ी महतारी के बेटा और बेटी मन और किसान मन पूरा देश ला इसी धान ला देथे और उसी धान से पूरा अनाज से पूरा चलथे। और इस छत्तीसगढ़ राज ला धान के कटोरा बोले जाथे और उस धान ला ये पंडा भी खाथे। और ये पंडा, ते सुन बेटा, ते बहुत बोलत हस ना कि ते आहस कहाँ से? कटोरा ले। अगर तोर राज में तोर जहाँ रहत रहेस पहले, तो उस जगह में जब ठीक रहेस, ते यहाँ काबर आस? वहाँ तोला खाए पीए बर मिलिस नहीं, नंगा रहेस, कुछ रहिस नहीं, इसलिए ते छत्तीसगढ़ राज आहस खाए कमाए बर। और खाए कमाए बर आहस त कटोरा लेके आहस और बोलथस, सब मन ला सिखाथस। आज तोला शर्म हे, हमर छत्तीसगढ़ी समाज जो सीधा साधा भोला भाला है, आज मन ला बाहर के राज्य के आदमी आए हे बोल के अपन सर में बैठाइस हे कि चलो एमन ला भी आगे बढ़ान दो, और ओमन ला आगे बढ़ाइस हे। और उस छत्तीसगढ़ी के साथ या अभद्र व्यवहार करबे। और आज ते छत्तीसगढ़ में पल पोस के आज इतना बड़े सब पूरे सिंधी समाज होहे, अग्रवाल समाज होहे, और ओला दिखाथे। आप ला बता देत हों, ये जो देश में जो अमित बघेल के गिरफ्तारी के मांग होथे, ये अमित बघेल के गिरफ्तारी के मांग नहीं होथे। ये जो हमर छत्तीसगढ़ में एमन बहुत बड़े कुछ करने वाला रहिस हे, और ये पूरा तैयारी के साथ एमन कुछ प्रयास करत रहिस हे, पर ये मन सोचिस कि छत्तीसगढ़ी समाज तो बुड़बक समाज है, बुद्धू समाज है, डरपोक समाज है, तो ये मन क्या करही। ओकर बाद कुछ बड़े, बहुत बड़े कुछ करे के प्रयास है, जिसमें बहुत बड़े राजनीतिक षड्यंत्र चलत है। और ये विरोध प्रदर्शन भी होथे, तो सिर्फ ये अग्रवाल समाज और सिंधी समाज नहीं करत, इसमें बहुत बड़े षड्यंत्र चलत है और संरक्षण भी मिलत है पार्टियों की ओर से। तो अब आप मन ला बता देथों कि ये मन सोचत है कि जो कभी छत्तीसगढ़ी समाज कोई आवाज नहीं उठा सकत है, न बोल नहीं सकत है, ये दब्बू मन क्या बोलही क्या, तो आज ये आवाज ला उठाए बर एक हमर छत्तीसगढ़ी महतारी के रतन बेटा अमित बघेल जब यहाँ के अत्याचार, शोषण, जुल्म, शोषण के खिलाफ उठ खड़ा होइस, क्रांति सेना लेके, अपन क्रांति लेके, हमर छत्तीसगढ़ महतारी के बेटा मन, सेनानी मन, तो ये मन लग गे दर्द, और दर्द लग गे तो ये मन गिरफ्तारी अमित बघेल के नहीं करत हे, ये मन करत हे कि छत्तीसगढ़ ला किसी भी तरह से उठने नहीं देना है। और यही मौका है छत्तीसगढ़ ला दबाए के, और छत्तीसगढ़ ला दबाए बर ये मन इस तरह से आंदोलन करत हे और राज्यव्यापी आंदोलन करत हे। ये मन ला पता नहीं है कि ये जो छत्तीसगढ़ राज्य मिले है, ऐसी नहीं मिले है। इस राज्य में हमर पूर्वज मन बलिदान दे हे, हमर सेनानी मन बलिदान दे हे, हमर वीर शहीद वीर नारायण सिंह, गुंडाधर, गेंद सिंह नायक, बालक, ऐसे ऐसे महारथी इस छत्तीसगढ़ में जन्मे हैं। और ये हमन ला सिखाए बर चलत हे। ये तो हमर मन के भूल है कि आप मन ला हमन सर में अपन बैठा हन और जगह दे हन, पर हमन ला मालूम नहीं से कि जिस सांप ला हमन दूध पिलाथन, वही सांप एक दिन पूरे छत्तीसगढ़ ला डस लिही। तो आप ये भूल मत करहू। और ये मन नहीं चाहते कि छत्तीसगढ़ में कोई क्षेत्रीय पार्टी और छत्तीसगढ़ी समाज उठ खड़ा होए। अगर उठ खड़ा होही क्षेत्रीय पार्टी हा और छत्तीसगढ़ी समाज हा, तो पूरे जानत हे कि हमन ला छत्तीसगढ़ से भागे बर पड़ही और यहाँ से पलायन करे बर लग जाही। और आज हमन जिस तरह से छत्तीसगढ़ी समाज ला दबा के रखे हन, ओकर ऊपर शोषण करत हन और सरकार में बैठे हन और सारा जो हमन चाहत हन वही होथे, वो सब फेल कर जाही। इसलिए इस आवाज ला दबाए बर पूरे रणनीति के तरह शरण मिलत हे, मतलब ही सिंधी समाज ला, अग्रवाल समाज ला, और सारा कोई मिलके एकर तैयारी करके पूरा देश में पूरा एकर आंदोलन करत हे कि किसी भी तरह से एला पूरा आवाज ला दबा देना है, जिससे छत्तीसगढ़ी समाज डर जाए। ये बहुत बड़े भूल है। अब मैं छत्तीसगढ़ी समाज के महतारी के बेटा मन ला, बेटी मन ला कहे बर चाहत हूँ, और समाज के जी हमर मन के वरिष्ठ मन ला भी, और जितना भी समाज के, जाति समाज के है, जो भी है, पहले जाति, ओकर बाद पार्टी। जो अपन जात के नहीं होइस हे, वो किसी पार्टी के नहीं होही। और बाहरी वाले आप ला कभी सम्मान नहीं दिही, सिर्फ वो आपके फायदा उठाही। इसलिए पहले अपन जात के लिए लड़ो, अपन छत्तीसगढ़ के लिए लड़ो, और पूरा सड़क में अब हमन ला उतरे बर पड़ही, अपन हर आवाज ला बुलंद करे बर पड़ही, क्योंकि ये लोकतंत्र देश है और लोकतंत्र देश में हर किसी ला, हर व्यक्ति ला आवाज और जुल्म शोषण के खिलाफ में अधिकार ले बर, लड़ने के लिए, आवाज उठाए के लिए उठाए जा सकते हैं। अपन बोले के और अपन अधिकार दे है। ये अधिकार बाबा डॉक्टर भीमराव अंबेडकर दे है। संविधान में ये लिखे गए है और ये हमन ला बताए के नहीं है, हमन पढ़ चुके हैं। और हमला तो खुशी आथे कि हमर महतारी के बेटा मन आज हमर जाग गए है और जागही, और एक आंदोलन बहुत बड़े होने वाला है। और हमन छत्तीसगढ़ी समाज एक दिन पूरा एक मंच में आके ये दिखा देबो कि छत्तीसगढ़ी समाज और डरने वाला और कोई गाजर मूली के नाम नहीं है कि जोला जिधर से मार दी, तिधर से लूट ली। अब छत्तीसगढ़ी समाज जाग गए है और अपन अधिकार ले बर और जुल्म शोषण के खिलाफ लड़े बर तैयार है। जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी की जय जोहार। और जो जैसे चाहथे और जो जैसे लड़े बर चाहथे, उसके लिए पूरे छत्तीसगढ़ी समाज तैयार है, क्रांति सेना तैयार है, जोहार पार्टी तैयार है और पूरा हमर सेनानी मन, मोर बहनी मन।